संगे बरचका बाबूलाल उराँवस, राजकुमार उराँवस और केशव उराँवस और बहिन बगर और जितना भी इयन्ता, जितना भी धर्म करम ता ननू आलर रई, निंग्है वीडियो कालू बरई नीम एरदर गुट्ठी यूट्यूब चैनल बगर राजकुमार भाई, ईर गे भी बहुत बहुत धन्यवाद नंदन कि ईर भी बहुत सुंदर कुना समाज ही प्रति भी कानर और धर्म करम ही भी अक्कय चार रअनर ईर, एकसन भी में एकदम चैल बरनर ईर, बहुत ईर गे भी धन्यवाद ननेन। और जितना कितला नीन समाज ही उल्ला माखा खटु आलर निंग्है आयो बाबा भाई बहिन बगरो, जितना भी जमा होरमर नीम सौंसे जिया ती निम्है ती जय धर्मेस नंदन, जय धर्मेस, जय चाला। होरमर ख़ेक्खन मइय्याँ मन्ना चाहिए। जय धर्मेस, जय चाला, जय धर्मेस, जय श्री मुंगा। तो सचमुच नू दो कत्थन तम बानन ती पहले नम बहिंदनी आयो गही उपास एकाने रहचा, आ माध्यम ती एन छोटा सा भजन ती माध्यम ती एन तेंगा बेद्दोन कि ई भजन नीम गौर ननके चाला आयो एन्देर बआ लगी रई और नम एकसन कालोम और एकसन नम चाला आयो ही आत्मा परमात्मा ती नम गुंजरओत, धर्मे चाला आयो ती एकसन बेद्दोत, नम्है जिया कयन, नम्है सिर्फ नम किचरी नोड़दत अनादि प्रार्थना ती, नम्है जिया नोड़ा सिर्फ अनादि प्रार्थना प्रवचन भजन रई, अन्ने नीम पाँचों अंग ही नम्है पाँच प्रकार ती नम्है शरीर दुर्चका रई। ई पाँचों प्रकार ही नमा गे ई अख़ना ही जरूरत रई और संगे ई सोच और विचार नमा गे अख़ना ही प्रयास ननोत। जय धर्मेस। होरमर खन्नन मिंखे और दव लेखे नीम धर्मेस चाला आयो मइय्याँ नीम विश्वास ननके, चाला आयो मइय्याँ नीम भजन नीम तुरके, जिया नीम कुन्दुरके, और जिया कुन्दुरओ तो निम्है जिया कयन नालो और बेचो इसन। जय धर्मेस। आदिवासी आयो बाबा भाई बहिन मन, धर्म हमर चाला आयो हमर के बोलाथे रे। धरम बाबा हमर के बोलाथे। जागी उठा रे आदिवासी आयो बाबा भाई बहिन मन। चाला आयो हमर के बोलाथे रे, धर्मे बाबा हमर के बोलाथे। एंग्है बलते। तो सचमुच नू हे एंग्है आयो बाबा मन, भाई बहिन मन, आइज हमरे कर धर्म कर विश्वास और समाज कर विश्वास हम इजक से कहे चाहिला, हमरे कर धर्म और करम हमिन कर कहाँ जात है, कहाँ बिड़ात है, से चीज के हमरे मन जाने कर जरूरत है। तो मानिम, सॉरी, नम धर्मन एरत और नम एरदत इसन नम इन्दा कोहा नीम सभा टेंट हिकी या नम धर्म सभा हिकी या नम जुटुरका रअदत और नम एरदत इसन सबसे बग्गे नम्है बहिन बगर एथरआ लग्गनर, नम्है बहिन भइयो बगर इन्दा पद्दा खोपन ता भी मल्लर, अरा नीम अनेक गुसन ता पद्दन ता भी एक गुसन नीम मंजका रअदर, लेकिन भी ओन जुट मल्ला इन्दा गूटी। आ चलते बहिन बगर की उपास और पियास चिअर की निमा गे विश्वास चिअता लगी रई, एकाने नीम ई धर्म और करम परदो। सबसे पहले इन्ना बहुत एकाने नीम ई राजी दुनिया एकाने ई धर्म सभा एकाने ओरे मंजा, नम एकाने परम पूज्य धर्मगुरु बाबा बंधन तिग्गा मुरुमा ती बिल्ली लगरा केरा दरा चोड़ियानी जोत मंजा। अन्ने ई झंडा और ई बिल्ली हमेशा तक एरा गे नमा गे खखरा लगी रई। अन्ने नमा गे किरमे किरमे अक्कु नम्है समाज परदा लगी रई हे आयो एंग्है भाई बहिन बगरो। अन्नु भी नम्है समाजन ननक ही प्रकार गुरु और विद्या नीम मना लक्कदर। ई गुरु विद्या नीम ओन्टा ओन्टा गुरु नीम एरा और ओन्टा गुरु और विचारा नीम सोचआ के एरा। अगर हुरमी ने भी प्रार्थना नना गे अखियर, आर दिम गुरु मंजर केरा, नेकिम बतरे प्रार्थना ननोर, एका मतवास भी बरोस प्रार्थना नना इदिन दिम गुरु मनोस। बआ कि आ गुरु और विद्या नी नना गे नीम सुरु नंदर। एंग्है कहीं मला कहीं एम्है ती गलती मनी, कहीं मला कहीं एम्है बहिन बगर ती भी गलती मनी। औंगे एन सोचआ लगदन निमा दुख तकलीफ मनी, नीम एका अगुवाई ती, एका अगुवा बहिन बगर ती, चाहे एका अगुवा ती, नीम अगुवा गने दिम झंडा गड़तओय। और अन्नेम नीम पूजा पाठ ननय कि आसिन दिम गुरु धर के मला कि धर्म गुरु ओन्टा केवल राजन, ओन्टा चंदो रई, ओन्टा बीड़ी रई, ओन्टा ख़ेख़ेल रई, ओन्टा मेलखा रई। औंगे ओन्टा धर्म गुरु भी मन्ना चाहिए। का मन्ना चाहिए का मला बहिन बगर? मन्ना चाहिए मला? औंगे ओन्टा धर्म गुरु मन्ना चाही। और इन्ना नन्ना प्रकार ही खुखड़ी बेसे चोते काला लक्कनर धर्म गुरु अक्कुन। औंगे ई धर्म गुरु नमा गे ओन गुसन ओन्टा धर्म गुरु मन्ना चाही, ओन्टा धर्म निर्धार। आद दिम इन्ना धर्म और कर्म आय अक्कर कम कहेन, लेकिन आसिम तिंगियस और आसिम ही चक्कर नू अक्कुन ई धर्म और कर्म असम और बंगाल और एका न एका देश और विदेश नम्है ई सरना झंडा काला लक्की रई और लहरा लक्की रई और ई धर्म और कर्म ही निमा गे और हुरमी चीजन आर तेंगा लक्की रई कि धर्मे चाला आयो और ई चाला आयो ही प्रार्थना सभा ही देन हके कि ई चाला ही शक्ति हके कि कहीं ना बहुत गुसन करिश्मा मना लक्की रई। इन्ना धर्मेस चाला आयो एका न एका लेखे उपास चिअर की, एका न एका झंडा ही रूपे किनु, एका निमा गे चाय ओनार की, एकसन एकदम बिल्ली ही रूपे, माने कि ननक परता नू, नम एरदत एम्है पद्दा गुमला जिला नू मली, सिलम्बर टोली नू, नम ईरकम दरा, आ पद्दा नू ओन्टा विश्वास मा नना लगियर, आ धर्म और कर्म नू विश्वास मा नना लगियर, और अन्नेम काते इन्ना, मुरुख चाला टोंका काला मा काला लगिया। ओन बारी मुरुख बिल्ली एकदम चाला टोंका नू एकदम घासी पोड़ान ही अतखा नू मुरुख बिल्ली चकचकरवा माखा बरी एरा ले एथरा आगे बरआ लक्की रई। और सोचआ लक्कनर चाला टोंका नू नीकिम केरका रअनर हन बअर के और सोचर, फिर और आदि बाद नू और दूसरा एरा नू भी केरर दरा और एकदम और लब एकदम और जोर ती बिल्ली लगरआ लक्की रई। एन्नेम एरियर, फिर एन्नेम केरर दरा एरियर, ई अतखा की, ई अतखा सखुआ ही अतखा की, ई सखुआ ही अतखा में एकदम जगमग जगमग मुरुख लगरआ लक्की रई। और ई धरती नू एकदम पूरा चाला टोंका इंजोर और नमा गे चाला आयो इन्दा शक्ति रई, इन्दा दुआ रई, एन्नेम नमा गे करिश्मा रई और एन्नेम चीते रओ, हे एंग्है आयो बाबा भाई बहन बगरो, औंगे नम्है समाजन नीम खोज रई, नम्है चाला टोंका काले, नीम प्रत्येक बृहस्पतिवार उल्ला निम्है चाला टोंका कालर की, निम्है सेवा और सत्कार ननय, नीम आराधना और प्रार्थना ननय, धर्म और कर्म ननय, निम्है खद्द खर्रा निमा मा मेन्नर, निम्है मुक्का खद्दर नू पटरी मा मोकी, निम्है परिवार नू लेके सलाह विचार मा बनी, नीम एरदत नम्है सलाह विचार मा रअदत, नीम दव मा रअदत, एकसन कादत नम भक्तस गुसन कादत 10 गो रुपया सजा की, और डलिया एरता आगे कादत, आ डलियन एरता आगे काला की नीम चाला टोंका काला, नीम हर प्रत्येक बृहस्पतिवार, आ प्रत्येक बृहस्पतिवार उल्ला काला, और नीम अनादि प्रार्थना नना, प्रवचन नना, धर्मेस ही गुणगान नना, भजन पाड़ा, निमा गे धर्मेस चाला आयो इन्दा शक्ति चिओ, आदि निमा जिया काया नीन निर्मल पवित्र ननो, इन्ना नीन बंधनी बहिन गही एकन उपास चिचकी रई, अनि निमा गे चाल चिओ, उपास चिओ, निमा जिया काया, निमा एड़पा पल्ली, निमा दुख तकलीफ के हुरमी दर कोटी ननो, निमा खद्द खर्रा मा मन्नर, बाल बुतरू मा मन्नर, इन्ना नीम इन्दा डाइन बिसाही बअनर, आ डाइन बिसाही बअनर, आदि भी नीम चाला टोंका होआ, आ चाला टोंका नू दिम हुरमी ठीक मनो कालो, इन्ना निमा माटी गुसन होना ही कोई मतलब मला, भगत गुसन होना ही कोई मतलब मला, लेकिन नम्है समाज, नम्है अपने आलर ही नम्है गुतनी गुतनी नम्है मारा पीटा मना लक्कनर, नम्है भइयो भइयो नम्है पटरी मा मोखा लक्की रई, इन्ना पता पुत्तो गे पटरी मा मोखा लक्की रई, नम ई पटरी एकन मा मोखी, नम इन्ना एक अरखी और झरा मनी और ओन्टा नीम डाइन और बिसाही, और ई डाइन और बिसाही जब तक ले नीम जिया ती मा उतरओत, ई काया ती मा नोड़ोत, ई चाला आयो ती मा नोड़ोत, जब तक ले डाइन बिसाही मा हटरओ, और जब तक ले ई चाला टोंका मा कालोत, ई चाला टोंका दिम नम्है हके, और असली चीजन और चाला टोंका दिम हुरमी चीजन तिंगी, कि इन्ना नमा गे चाला आयो इन्ना हुरमी सच्चाई डहरेन एदो, गलती डहरेन कभी मा एदो, कहीं मला कहीं नम्है नौजवान भइयो बगर भी आयड़ुक बायड़ुक मन्नर, नम्है नीम बअदत नीम, गार्जियन भी बअदत नीम, नौजवान भइयो बगर, नीम गाड़ी खेंदा चिआ, एम केटीएम खेंदा चिआ, पैसा चिआ, परीक्षा लिखा गे कालम 10,000 चिआ, 20,000 चिआ, इन्ना गाड़ी खेंदा चिआ, गाड़ी खेंदा चिआ अन्नु भी खेओर, मा खेंदोर चिओ अन्नु भी खेओर, अगर मा खेंदोर तो नीन फांसी लगाबओर की किच्चोर, और गाड़ी खेंदोर चिओ तो ले रोड एक्सीडेंट मनोर, ते आ चीजन मा मन्ना चाहिए। निम्है खद्द खर्रा ही निम्है सिखाबअना ही जरूरत रई। निम्है आयो बाबा अरखी झरा नीम कमदर, नीम कमे अगुना, और नीम बअदत कि नाम दिम गरीब रअदत, नाम दिम गरीब रअदत, गरीब एकसन हूँ मलकत एम, नाम गरीब गरीब का बअर की, नाम देश और विदेश कमाबआ गे कादत, लेकिन ई देश और विदेश कादत और कमाबआ गे, नम्है एका ना एका राजी नू, नम्है राजी दुनिया नू, नम्है पुरखर, खेस, उरखी, हुरमी चीज कमअर की केरका रअनर, नल टोंका, हुरमी चीजन, नम्है आ धनी मनी आलर, एका ने एका तरती बरचर, और लोटा धरचर बरचर, गमछा धरकी बरचर, और इन्ना कोहाँ कोहाँ बिल्डिंग और एड़पा पंचर, और नौकरी और पेशा नना लक्कनर, भाइयो चारो भाइयो ठीक है बाद कत्थन बाचस, और इन्ना नमा गे सोचना रई कि इन्ना एरदत ना नौकरी और पेशा एन्देर गे नन्नर आर, और एकाने आर सन्नी परिया ती जनम होन्नर और आर गे ढिबा और कच्चा उइनर, आर गे इन्ना सऊ आर गे इन्ना नने की परिवार ही, आर गे मुई नू बुद्धि रई, आ मुइयन बाना भी मुक्का बगर ही कभी भी अगर मा रओ काहे मुई, होले नीन एरखन भी मोखोर काहे बानर। लेकिन इसी चीज काहे सही कत्था हके। लेकिन नीम एरदत नम समाज ही के इरा रअदत कि नीम नम्है अपना ख़द्द ख़र्रन नीम जलूर सिखाबआ और नीम देश और विदेश कानर, नीम दिम अमड़ी सजा सजा चिदर और इठरका खेलर एम हिकदन चश्मा तोर की कालोर, एन हिकदन डॉन, एन हिकदन बांडा बाजार कालोर, एन बांडा मोखा कालोर, एन बांडा इड़ियार की मोखोर और बरओर और नरा उठनरका खुल्लोर और एकसन नम्है समाज दतिम खेनर और यत्थी उज्जनर। पेपर गुट्ठी नू ची का मा ची? ची मला, नम्है समाज ता दिम हके, फलना उराँव हके, फलना ही तंगदा हके, एकाने लग्गिया, ई डीजे बाजा बंद नना, ई और नम्है ख़द्द ख़र्रन सिखाबआ, और बेंजा काजी अपना रेत निवाजन, रीति रिवाज नीम डंडी गुट्ठी पारा, दूसरा ही बाजन नल्ला बेचना बंद नना नीम। आयो आबा भाई बहिन बगरो, अगर दूसरा ही बाजन नलोर बेचोर, तो नम्है संस्कृति, नम्है रीति रिवाज हुरमी खतम मनो कालो। अगर ई रीति रिवाज नम मा एरोत, ना बेचोत, तब कहीं मला कहीं नम पुरखर तिंगका रअनर, ई पुरखर ही नंजका हुरमी चीज दिम हके। औंगे नम सही चीज नम आर तिंगका रअनर। जिया कालो होले नमा गे कुंडी रई, नम नाला बेचा गे नमा गे अखड़ा रई, पूजा नना गे नमा गे चाला टोंका रई, धर्म करम ओक्का इजा गे नमा गे धर्म कुड़िया रई, नमा गे ननक समाज नू काला ही कोई जरूरत मल्ला, ननक मंदिर मस्जिद गिरजा कोई गुरुद्वारा काना मल्ला जरूरत, नमा गे समाज ही सेवा नन्दोत, तो नम समाज गुसन नम ओक्कोत और इजोत, ई हके नम्है सामाजिक और कार्यकर्ता। औंगे हे आयो आबा भाई बहिन बगरो, अगर नीम ख़द्द ख़र्रा, अगर नीम ई डीजे बाजा सड्डो, होले नीम अजो ती अल्ला बेसे बोंगते बरओर, इजो ती अल्ला बेसे बरओर, अजो ती बरओर, और झुम झुमरुआ बरओर, मुरुख नालोर, नालोर जे नालोर निंगा गे गरमा घोट, नेका बेटी बेटा एन्देर मना लेके एन्देर कोई मल्ला निमा गे भी। औंगे नीम बेटी बेटा, बेटा बेटी ही नीम एरा नीम सोचता नीम, बेटी ही नीम 12 बजे माखा, 1 बजे माखा नीम आर नलोर बेचोर, कहीं मला कहीं एकसन मनोर एकसन मला, और पढ़ा लिखा गे कोई जरूरत मल्ला, ई समाज गुसन ओक्का गे कोई जरूरत मल्ला, ई प्रार्थना सभा, ई पद्दा खोपन इन्दल, कुके खद्दर रअनर, कुक्कोर बगर रअनर, एन्देर गे मा ओक्कनर इजनर, ई समाज नू ओक्कोर काहे, ई धर्म पटिया नू ओक्कोर काहे, ई संत बाको डीजे बाजा मुरुख रआ, हाय रे, हाय रे, एंगा गुया बरचा, गुया बरचा बओर काहे, मुरुख नलोर काहे, फच, फच देगोर काहे। मइय्याँ बाबू बगर अमके रूसी मना, लेकिन इमा कत्था दिम एम तेंगा लगदर कि रूसी मना दर मइय्याँ बगर। खिसरा दर, और खिसरओर होले नीम दू थोपी चिअई मन भी, कोई दिक्कत मल्ला। लेकिन नीम एरदत, नम्है समाज गुसन एरदत और नम्है ख़द्द ख़र्रा बगरी, नाम 17-18 साल, 14 साल नू इन्ना एकसन मला एन्देर एड़पा पल्ली मना लक्कनर। एम्है पद्दा ती दिम इन्ना चेरो होर बेरे बरचकी रहचा इसन कुमरो पद्दा, एन ओन्द्रा गे बरचका रहचन। और जातिन बल्ला लगियर, पर जातिन बल्ला लगियर, और जातिन पर जातिन नीम सोचा और घोखा, और आरिन एम्है पद्दा ती बरचा ओन्टा कुके, कुमरो पद्दा निम्है सिसई गुसन मनी, आ पद्दा बरचा, और एंगन बाचर गुच्चा दा, नीन मा कालोर होले आ कुक्कन बरआ मा बरओ। बाकी एन बरचकन दरा, और कुक्कोस भी एरा द तनी बड़ा, और कुक्केन भी एकदम 14 साल की 13 साल रई, और कुक्कोर भी एकदम एम केरका में गल्ले ने तेने नना दा। ते एन्ने लेखा मन्ना चाहिए। एन बाचकन के का कमाबे रे, खियाबे रे, ई तनी बुर छोड़ी के, और तोय, तो पढ़े के लिखे के सीजन है, दू झा पसंद चीज कम दुयो झा। तो एन्नेम नंजका, और जोंख़स रहता महतो, आस ई पद्दा खोपा ता मावे यथी नंजका रअदस। बिहार ता हिकदस, अब बिहारिया उक्का रअनर इसन रोडे किनारे नू एड़पा रई दी, निंग्है एड़पा कान त गुसन दी। रोडे किनारे नू एड़पा रई, एन बाचकन, तोय का खियाबे, आय की समाज कर बीच कर तोय आवे, नी जानिस ला हमरे के, राजी पढ़ा सन्ना प्रार्थना सब एक धरुआ के बंधुआ के तोय के जेल में भेजवाबो। खिया पाबे? उइसके खिया परबत बना रे, एन्ने एन्ने बाचकन, फिर एन्ने बहुत, आ कुक्किन एन्देर बाचा, चल मइय्याँ एड़पा बाचकन, मोय नी जाबू, मोय इकरे से शादी होबू। एन्ने लेखे चिधे, इजा का करबे? ई रोड किनार दिखा थिन्नी चाचा, तो मैं ई जगह हड़िया बिचबू। एन्ने एन्ने नम्है समाज ता आलर मन्नर, और तंग्यो मुर रच रच ई खाली किरियाचर, तो ई हड़िया बेचबे, बात और दू झाप। एम हड़िया ती नफरत नन्दन, और ननोम भी अरखी झरा हुरजमेम ती नफरत नन्दन, और ननोम भी नने की जातिया ती बेटी बिदा का, बेटी बगर कालोर, एकसन भी कालोर, और एकदम धरा की मुर्ग ला। और जाति पर, और कभी आर अपनरो मला, और नम्है आर जमीन जगह हइपा गया, नम्है बेटी बगर ही खत खरा बगर के यूज नना गे भी मौका ही फायदा उठा लक्कनर। एम भी कुँड़ुख़र बनोम बअर की, एम भी बच्चोम बअर की, लेकिन आर नम्है खत खरा मा सिखाबआ लक्कनर। अगर इन्द्रम धरम सभा नू उक्का रअदर एंग्है बहिन बगर, छोटे छोटे बहिन बगर, अगर जाति परजाति ती बात मेंदरा एम्है, तो बरओम धरा एम चक्रो। और नीम एरदत नीम समाज ही प्रति नीम धरम करम ही ननु, चाला नीम सेवा ननु आलदर। आदिवासी हिकदर नीम, आदिवासी ही दूसरा ही जाति ही कोई काना ही कोई ठेकान मल्ला। नम्है जाति एरना रई, नम्है अपना अपना खत खरे पढ़ता लिखा और 18 साल ही बाद में नीम बेंजा काजी मनो। पहले अमके मना दुमरी गुसने धरचकी रई, धरचका रअनर बेंजा हूँ मा ननर चिच्चर, और एम भी जगह जगह नू एड़पा बेंजा गे नना कादम, एम भी जब तक ले एम आधार कार्ड मा होदर, तब तक ले बेंजा मा ननदम। और जब तक ले गोतर, नम्है गोतर मनी, टाइटल मनी, और टाइटल कहियो मा जुटना चाहिए। अब पुरखर और भैया, भैया बहिन हिकनर, ई बड़ा हके, ई बड़ा हके ते ई भैयोर मंजर, कि बड़ा बड़ा ने नीम सार समधी अमके नना, सार समधी ननोर, कहीं के मला कहीं पुरखर बाचका ई पटरी मा मोखोर, बाचका ना नर्मला दीदी। तो औंगे इस समाज ही प्रति नमा गे बड़ा बड़ा नू चाहे गोतर मा जुटरी, आ बारी ती नीम बेंजा काजी द्याव कुना ननके नीम चंदो नम्है एकाने नम्है नेग चार ननी, आद नेग चीजन नीम नेग चारा नीम एरके खोज के रीति रिवाजन एकाने नन्नर, आ चीजन एरके नीम धरम करम एकाने ननोर, आ चीजन नीम ननके, हे एंग्है आयो बाबा भाई बहिन बगरो, नीम प्रत्येक बृहस्पतिवार नीम खत खरा नीम जमे परिवार बार बार ई सबत्ती बआ लक्कदन कि चाला टोंका ओन्दुरके और नीम माथन तेकता के कहियो भगत गुसन काना मल्ला, कहियो मती गुसन काना मल्ला, कोई मिशन बनओन कालोर, कोई इन्ना गुरु दुआर कालोर, कि नम्है नर्मला चाला टोंकन ई अनादि प्रार्थना ननोर, धर्मेसी गुणगान ननोर, इन्ना इतने नमा गे धर्मेस और कई चान रई। हे एंग्है आयो बाबा भाई बहिन बगरो, समाज ही कीड़ा रअदत नीम, ओन्नर मोखर की नीम एरदत नीम, जब नीम एरदत, एमरदार खाजरार की कादत ने, एकाने भजन प्रार्थना नन्दर निम्है जिया कया लग्गी हअन, पूँप लेखा लग्गी, पूँप लेखा कया, अन्ने, और नम्है रीति रिवाजन नमा सिखाबाना के, कुँड़ुख़ कत्थन सिखाबाना ही जरूरत रई, नम्है बहिन बगर उक्का रअनर, ने ने कुँड़ुख़ अख़दर नीम। एन भी बढ़िया ती मा अख़दर, लेकिन भी बआ लक्कदर। होरमर अख़दर बहुत बढ़िया। और ने ने सदरी अख़दर। होरमर। अच्छा, बहुत बढ़िया रई। नमा गे और नमा गे ओन्टा विशेष सूचना निमा गे चिआ लक्कदन, कत्था याद बच्चा। नमा गे 14-15 उल्ला नमा गे होरमर ही सबसे नमा धर्म कोड ही लेकिन नमा गे होरमर ही दिल्ली काना रई, होरमर मेंजका रअदर हअन, मेंजका रअदर मला। एम्है मीटिंग मंजा 30 तारीख उल्ला मुड़मा नू एम केरका रहचकम, राजकुमार भैयो रहचा हअन। तो अइय्या नमा गे इस बार 2 करोड़ सरना नमा गे ओन्दरना रई। तो अबकी जनगणना नू नमा गे 2 करोड़ सरना जरूरत रई। तनिस नाड़ा मन्ना चाही। अबकी सरना 2 करोड़ सरना बाकी नहीं। अबकी जनगणना 2 करोड़ सरना। अबकी जनगणना, अबकी जनगणना, जोर ती, अबकी जनगणना, अबकी जनगणना, अबकी जनगणना, अबकी जनगणना, 2 करोड़ सरना। तो नमा गे एरदत, नमा गे ऑनलाइन जमाना इन्ना जनगणना ननोर अदिन नमा गे रद्द नन्ना चाही। नन्ना रई मला, नमा गे ऑनलाइन माध्यम ती नमन एरना, एरके खोज के और नमा गे ऑनलाइन, बिना ऑनलाइन एमा गे जनगणना मन्ना चाही, डायरेक्ट। तो एन्ने एन्ने नमा गे समस्या बरआ लगी रई, नाम होरमर 14-15 मार्च, मार्च मल्ला, जून नू, मला, मला, अक्टूबर नू बिरसा मुंडा ही जन्म हो, मनी मला अबड़ा नू, अक्टूबर नू नमा गे काना रई और होरमर जल्दी से एकदम ढेर ती ढेर बक्के समखिया जुटओर की कालोत और एन्नेम नमा गे काना ही प्रयास ननोत और धरम और करम नाम परदोत और नम्है ख़द्द ख़र्रन नीम जरूर सिखाबआ की नम्है कुँड़ुख़ रीति रिवाजन बेंजा काजी नू एन्देर नेगचार लग्गी और बेंजा काजी नू नम्है एन्देर गे उसकन चिअनर, एन्देर गे पसकिन चिअनर, एन्देर गे आ कड़िया गुड़िया ननर के आ सात गो मड़वा गड़आर के आ बेंजा नन्नर। ई चीजन नीम एरके खोज के हे एंग्है आयो बाबा भाई बहिन, पसकी मतलब सिरा सिता नाली नू भैया बहिन रू, एकाने आज ककड़ोलता नू दियो जे, ओन गुसन ककड़ोलता नू रहचर, और उसका और पसकिन बीच नू मरा बाचर और बेडरा लगियर, आ बेडरर बहियोस बाचस, बहिन बाचस कि ई पक्खे नीन कइक्कय। मला तो सच्चाई जबाना रहचा, हाँ बाचा, त अन्नेम नम्है राजी दुनिया फैलरा केरा, अन्नेम उसकन और लोढ़न चिअनर, नमा गे ई चीजन नमा एन्देर गे खेर घासिन चिअनर, एन्देर गे आ चीजन नमा गे नन्ना रई, नेग नियम रीति रिवाजन, हुरमी चीजन नमा गे नन्ना ही जरूरत रई। नमा गे डंडा कटना बेस्ता, नमा एन्देर गे सात गो मृत्यु नू चीज, जनम नू सात गो चीदम एम, और मृत्यु नू नौ गो एन्देर गे पूँप कमदम। इन्ना धरती और आकाश पृथ्वी एन्देर रहचा, आ चीजन नीम एरदत खोजदत, और नाम एन्देर गे ई पृथ्वी एकाने चक्रधर बंचा, एकाने ई राजी दुनिया बछाबाचस, एकाने भला भुले कुन अल्लन बछाबाचस, आ ककड़ोलतन धरा नू केरस, नाम ई डंडन बादत, बादत मला बाबा। तो ई चीज नमा गे प्रत्येक एड़पा नू मन्ना चाही। एन्देर गे सबसे पहले एम पंडरून चीदत, एन्देर गे नाम अदी बाद नू मोखाड़ू चीदत, मतलब खेसो चीदत, खोस खेसो बाद मोखाड़ो चीदत। तो ई चीज नमा गे धर्मेस ही लीला हके, और नीम एरदत भी, और लाल और सफेद एन्देर ही बंचकी रई, ई दो ही पद ही बंचकी रई, ए ओन्टा लाल और ए ओन्टा पंडरू, ए ओन्टा आयो और ओन्टा बाबस ही रूपे नू, एन्देर गे नाम एरदत नाम लाल पंडरू नम्है बाबस ही रूपे, लाल आयो ही रूपे, दियो पत्ती जुड़रा धरा, और निम्है लाल और पंडरू किचरी निम्है अटका रअदत, ना लाल पंडरू किचरी अत्तर के कादत, एन्देर इन्ना मला एन्देर होरमर एरनर, नजर लग्गी कालो ना, बाप रे बाप, इन्दा सुंदर लग्गा लगी रई। और ई लाल और ई गमछा इन्दा सुंदर एथरा लगी रई, ई बंडी एका सुंदर एथरा लगी रई, ई साड़ी एका एथरा लगी रई, कि नमा गे बहुत सुंदर ती मना लगी रई। औंगे हे एंग्है आयो बाबा भाई बहिन, नमा गे एरदत खोजदत और ई समाज ही दिशा और निर्देश नीम सोचे और ई लाल और पंडरू नीम के कि औंगे आ चलते सबसे पहले बाबस ही रूपे नू डंडा कटना नू चिअनर, है ना? फिर अदी बाद नू बाबस ही आयो ही रूपे नू। फिर आ शैतान शक्ति बुरा चीज लगाबाचा और धर्मेस तो लाय मंजा केरा, अदी ही कुइला मनी, अदी ही नीन गुंडा चिअनर। आ तीनों पचकार ही बरई और सृष्टि ही जुड़चका रई। आ चीजन जुड़ार की ई डंडा खंडा मनी बेहवा मना मनी। होरमर ही सर सदार सत्यनारायण कथन हर महीना मेन्नर और नम्है भेलवा फरी हर महीना नन्दर नाम आदिवासियर एका एका एड़पा नू हर महीना नन्दर नेखा गुया मा नन्दर कि अइय्या ती नमा गरहा खंडरी, अइय्या ती एका नया जनम मनी काली, होले डंडा खंडनर, एकाने पुना चीजन होनर, होले भी डंडा खंडनर, एकाने नेग चार मनी बेंजा काजी मन्ना, होले भी डंडा खंडनर, सबसे महत्व चीज हकी, है मला? औंगे हुरमी गाड़ी खेंदोर चाहे इन्द्रिम भी नया जनम मन्नोर, तो नीम डंडा जलू खंडा के। कि ई चीजन नमा गे एरदत, कि इन्ना प्रार्थना जब भी नीम उइदत एड़पा पल्ली नू भजन प्रार्थना, सप्ताह नू होरमर गुइया प्रार्थना नंदर हअन, नंदर मला, तो ई प्रार्थना नू भी नीम ई डंडा कटना व्यवस्था नीम जरूर सजाबआ की। कभी मल, अब पुरखर ए पहाने गने मला कि पुरखर बाचका रअनर कि नीन खुरी नू उरखा दरा, एकाम पचगी भेंट मनोस, आ पचगी दिम धरआ की ओन्द्रआ और इसन डंडा खंडता। एन्ने पुरखा तिंगका रअनर। ई पुरखा दिम अरखी झरा आर दिम, झरा आर दिम तिंगका रअनर, लेकिन आद प्रसाद ही रूपे नू कि ई मला कि नीन जम्बू ही एक नू नीन बीसा, रोड ही किनार नीन बीसा, नीन ओन्टे ओन्टे अथी नना चिआ। ठीक रई, ज्यादा कत्था माना लक्की रई, एमे कत्था में अंत नना लक्कदन, छोटा सा और भजन टूरर की और एमे कत्थन अंत ननो। जय धर्मेस।